नमस्ते प्रणाम रउआ सब हमनी के सनातन धर्म में कोनो भी शुभ या अशुभ के भी काम होला तो सबसे पहले गणेश जी के पूजा होला। गणेश जी के बुलावल जाला काहे कि वहाँ के मंगल के दाता हई, विघ्न के हरता हई। जब तक वहाँ के आयब ना तब तक मंगल ना हुई। तो यह भक्त गणेश भगवान से आरती के माध्यम से कहत रहे, रउआ सब सुनी। आरती में रउआ के बोलाई ए गणेश जी आई। आरती में रउआ के बोलाई ए गणेश जी आई। आई ए गणेश जी आई, आई ए गणेश जी आई। आई ए गणेश जी आई, आइए गणेश जी आई। आरती में रउआ के बोलाई ए गणेश जी आई। आरती में रउआ के बोलाई ए गणेश जी आई। आइए बाबा। माता गौर पार्वती पिता हूँ भोला। सबका से पहले बाबा पूजा राउर होला। माता गौर पार्वती पिता हूँ भोला। सबका से पहले बाबा पूजा राउर होला। एही से हमहू गोहराई ए गणेश जी आई। आरती में रउआ के बोलाई ए गणेश जी आई। आइए बाबा। भंगिया धतूरा राउर बाबूजी खाइले। भंगिया धतूरा राउर बाबूजी खाइले। ए बाबा। भंगिया धतूरा राउर बाबूजी खाइले। भंगिया धतूरा राउर बाबूजी खाइले। भौल के कली राउर माई ए गणेश जी आई। आरती में रउआ के बोलाई ए गणेश जी आई। आई बाबा शंभू छपरा में। बसह सवारी राउर बाबूजी करीले। बसह सवारी राउर बाबूजी करीले। ए बाबा सुन ले बानी। बसह सवारी राउर बाबूजी करीले।
बसहा सवारी राउर बाबूजी करीले ए बाबा सुन ले चिरवा चढ़ेली राउर माई ए गणेश जी आई आरती में रउआ के बोलाई ए गणेश जी आई जाइए बाबा बिकिया बड़ी श्रद्धा से बोला होता है बाबा। मिर्ग के छाल राउर बाबूजी पहिरिले मिर्ग के छाल राउर बाबूजी पहिरिले ए बाबा सुन ले बानी मिर्ग के छाल राउर बाबूजी पहिरिले मिर्ग के छाल राउर बाबूजी पहिरिले लकी चुनरिया राउर माई ए गणेश जी आई आरती में रउआ के बोलाई ए गणेश जी आई